असां तव्हांजे लाइ ख़ासि सिंध मां शाज़िया ख़ुश्क खे घुरायो आहे, जेका ॾाढी मशहूरु कलाकार आहे। तमामु घणी ख़ुशी थी आहे ऐं तमामु तव्हां सभु हिते गॾु थिया आहियो। मूंखे रुगो हिकु शेर यादि अचे थो त दिलि जे पुरशौक़ दिलासन ते हलिया आयासीं, दिलि जे पुरशौक़ दिलासन ते हलिया आयासीं, सूंहं वारनि जे सलामनि ते हलिया आयासीं, कंहिं शहनशाह जो फरमान न हलियो असां ते, नींहं वारनि जे नियापनि ते हलिया आयासीं। लतीफ़ साईं जे मान में शान में कलाम आहे, तव्हांखे ॿुधायां थी त लतीफ़ साईं जे लाइ शेख फयाज़ चयो हो, सिंध जे शाइर, त जाग बिटाई घोट सिंध थी तोखे सॾे, मरन पयूं मार वियूं काबू आहिनि कोट, अच त तुंहिंजी ओट ॾाढनि खे ॾारे विझूं।